होली के मौका पे हमनी के बात कइल जाए पवन सिंह और अक्षरा सिंह के बीते दिन के कुछ हसीन बात। पूरा वीडियो देखी लोग के कुछ खास बात जाने के मिली। जाने खातिर पूरा वीडियो देखी और वीडियो को लाइक कमेंट शेयर कर बिल्कुल ना भुलाए। सब्सक्राइब करिए हमारे चैनल भोजपुरी फ्रेम के और पाई भोजपुरी के सारा खबर सबसे पहले। और भैया सब्सक्राइब कर बिल्कुल फ्री बा और घंटी के आइकन पे जरूर दबा दें, तभी हमारा न्यूज सबसे पहले आप देख पाए। पिछला साल यह होली के मौका रहे जब पवन और अक्षरा के जोड़ी ऐसा धमाल मचैले रहे कि लागत ना रहे कि इस जोड़ी के केहू पछाड़ सकी। लेकिन उ खुशी कुछ दिन तक रह काहे कि 6 मार्च के ही पवन सिंह के बियाह हो गए ज्योति सिंह के। ओकरा बाद भी पवन सिंह और अक्षरा सिंह एक साथे 7 गो फिल्म साइन कैले लो, जेमे रहे शपथ, बबुआन के जान, मैंने उनको सजन चुन लिया और बहुत सारा फिल्म रहे। लेकिन आखिर ऐसा का हो गई कि ये दोनों जना एकदम से अलग हो गए लोग और ये लोग एको फिल्म एक साथ ना करेला लोग। बता दी कि शादी के बाद भी इन लोग के बीच में सब कुछ ठीक रहे, लेकिन एगो होटल में अब लोग कहेला कि होटल में एगो ऐसा झगड़ा भइल कि पवन और अक्षरा अलग हो गए लोग। अभी ऐसा हाल बा कि पवन और अक्षरा कभी भी एक साथे नजर ना आवेला लोग। एगो ऐसा 1 साल बाद ऐसा मौका आयल निरहुआ के बर्थडे के दिने जब पवन सिंह भी पहुंचले ओइजा मौजूद रही अक्षरा सिंह। लेकिन जैसे ही पवन सिंह ओइजा अइले अक्षरा सिंह हट गई। और कुछ वीडियो में तो कुछ जगह ऐसा देखल गई कि पवन और अक्षरा एक दूसरा के पास खड़ा रहे लेकिन एक दूसरा से बात तक ना कैलो। अक्षरा सिंह पवन सिंह पर हर बार बहुत बड़ बयान देवेली कि पवन उनका के मरवाए के कोशिश कैले हई हो। ऐसे तो पवन सिंह के नाम ना धरे लेकिन उनकर कहे के मतलब इहे होला। अब ई बात में कितना सच्चाई बा ई तो केहू नइखे जानत, सब कोई सुनले बात कहेला। लेकिन हमनी के यह कोशिश रही कि पवन और अक्षरा के जोड़ी फिर से वापस आ जाए, फिर से वो लोग ऐसे धमाल मचावस लोग जैसे कि वो लोग पहले मचैले रहे लोग। ऐसे सब जानकारी पावे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, बेल आइकन के जरूर क्लिक करी और वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर करी।